विघ्नराजाय नमः। ओं विनायकाय नमः। ओं द्वैमातुराय नमः। ओं द्विमुखाय नमः। ओं प्रमुखाय नमः। ओं सुमुखाय नमः। ओं विघ्नकर्त्रे नमः। ओं विघ्नहन्त्रे नमः। ओं कृत्तिने नमः। ओं सुप्रदीपाय नमः। निधये नमः। सुराध्यक्षाय नमः। ओं मंगलस्वरूपाय नमः। ओं प्रमदाय नमः। ओं प्रथमाय नमः। ओं प्राज्ञाय नमः। ओं मान्याय नमः। ओं महाकालाय नमः। ओं विश्वनेत्रे नमः। ओं विराट्पतये नमः। ओं श्रीपतये नमः। ओं वाक्पतये नमः। ओं शृंगारिणे नमः। ओं आश्रितवत्सलाय नमः। ओं मंत्रकृते नमः। ओं चामीकरप्रभाय नमः। ओं सर्व्याय नमः। ओं सर्वोपास्याय नमः। ओं सर्वकर्त्रे नमः। ओं सर्वनेत्राय नमः। ओं सर्वसिद्धिप्रदाय नमः। ओं सर्वसिद्धये नमः। శ్రద్ధగా చేయాలి. కింద పోస్తున్నావు సైకిల్ చూసి అది వేసినావా వేయలేదా ఏం తెలుస్తుంది. ఓం సర్వసిద్ధయే నమః. ఓం పంచహస్తాయ నమః.